के जीती ई जंग का अभिषेक पछाड़ दी हमार बिहारी बाबू के। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। ऑरेंज कैप खातिर वैभव और अभिषेक के बीच सोटा चल रहल बा, झोटा झोटी चल रहल बा। अभिषेक शर्मा एसआरएच के ओपनर बल्लेबाज जे अपन बल्लेबाजी से गेंदबाजन के पसीना छोड़ा देवेला 8 गो मैच में 380 रन बना के मोस्ट रन के लिस्ट में दूसरा नंबर पे बारे। पहला नंबर पर बवंडर बिहारी वैभव कब्जा जमैले बारे। वैभव 400 रन बना के अपना सर पर ऑरेंज कैप सजौले बारे। इधर से अभिषेक हुल्की मार रहल बारे, कह रहल बारे बाबू बस 21 रन मारब आ उ ऑरेंज कैप छीन लेहब तोहरा से। वैभव भी कहले कोई बात नहीं खे, तू हो खुश हो जा भैया, अगला मैच में तो फिर हमरे पास आई। अब देखे के बा कि महामुकाबला जे अभिषेक और वैभव के बीच बा उ कौन जीतता। का आज एमआई के खिलाफ अभिषेक अपन भाला चलाई? आप लोगन अपन राय कमेंट में लिखी, बताई कि ऑरेंज कैप केकरा सर पे सुंदर लागेला। आ वीडियो अच्छा लागल होई तो एगो लाइक आ चैनल के सब्सक्राइब कर दिहा। आ वीडियो के अपन भोजपुरिया समाज में जरूर फैला दिहा।